बोल रे भाई सब संतन की जय। सुंदर अशा प्रकारे ते कार्यक्रम चालू छ। दर्शक चायवाळा शांत हो गया। जरा रे बारीन मारे माई लाईन चली गई। अब चाय लिया है काही पण। काही शेखरता मोपरत चुक काही पण। मेल दा चाय, मेल दा। मेल दा, कोई रातला पिये नी आप। अंगाडे हमारा ढोलकी वाळो करे तो तार जागेत मोठी भजन बोलू चुकला। हा। आवाज बढ़ा। काही आचो घडा घडिया रे घडिया बोलो रे। काही आचो घडा घडिया। घडिया ना बोले रो। कोण दिलो सरे जीवनी। बेटी मीठो बोले रो। वा, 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 वा। आंग छ रे। वा, वा। आंग छ रे अवघड घाट समारण चावले रो रा। घडी एक। घडी अनेक। पण घडी अनेक। हा, नाई नाई घडी आच। एक घडी आच पण। धनोगार पाणी परारोच। एक घडिया। हा, मटीलार फुटरोच। एक घडी आच पण। आचारेती भरण पडोच। एक घडिया। दही दुधेती भरण पडोच। आणि एक घडिया। हा, एक घडिया लोक वकोलदीम घालन पडोच। काय, काय? वकोलदीम घालन पडोच। कशानं? मोवडा म्हणून। मोवडा म्हणून। हा। पण घडिया कुणसो बनेल छ? हा, जेर जेर हातेम छ रा। वा, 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 वा। वा। घडिया बण गेलो। हा, बणन चले गए। आता? सेवा भाया चलो गो, जेता भाया चलो गो, रामराव बापू चलो गो। चलो गो, चलो गो। हा, वो घडिया बणन चले गए। तम हम सुद्धा जायवाळा छा। हा, तम हम भी जायवाळा छा। वा, वा, वा। पण अतरा शिल्लक रिय। आता इनी नंदू बापू घडिया बणगो। हा, लोक किये फक्त। हा। फक्त नाम शिल्लक रिय। काही राम शिल्लक। लोक किये काही आचो मंगल महाराज रे भा। वा, वा, वा। हा, पहिले फ्रीम लाईन चलगी तरी आचो बोलो। हा। आज कुकरन मरगो। हो, हो। पागल छी काही। अतराच किय। हा, नाही, केलचे आलो। हा, वा। हा। वा। आजी किये लोक। शाबास। काही आचो ढोलकी वाळो रे भा। हा, मस्त ढोलकी बजाय। मस्त ढोलकी बजाय। हा, ठीक आहे, का होगो। आईली तोन। कारण हा। हमारे चालू विषय पर जनाज नंदू बापू देवी तो ढोलकी वाळो सुंदर बजारस करतानी इंद्री समिती हमारे ढोलकी वादकेना 101 रुपया पारितोषिक, धन्यवाद, धन्यवाद। ल। चालू विषय सुरुवात। ल रे बापू। अरे ल मांगोली नाही आज मा। ल, ल। ल। ल केरस नंदू बापू। आज लोणी ल। आज वन मालम छ। अतरा भले लोक वाजता किती लागलं। हा, वन मालम छ नी 100 दिना तो 300 काटच कर। लेईल नी। कारण वरसारू घडी कोनी बणो। आचो मनक्याच। आचो मनक्याच, एक नंबर मनक्याच। आचो मनक्या, ऐसी को ढोलकी वा हमें मळई कोनी। मळई कोनी भ्या। हा। आता देखो तम, आता दी ढोलकी वाळो छ, पण दोई ढोलकी वाळेपेक्षा कतरा आचो मनक्याच। हा, दी कामेन तो जोडत छे। काय, काय? दी कामेन जोडत छे नी। वो दी काम कुणास? नंगारा ढोलकी कोनी केरो, भोकनी वाळी। ढोलकी नंगारा केरो छे। हा, उन्हाळ्याम किदो जको काम केरो छे। काय, काय? उन्हाळ्याम किदो जको। म्हणजे काय किदो? एक तरार भाजी खुडे न गोदडी शिडे। पण आचो मनक्या। एक नंबर आचो मनक्या। हा, एक नंबर आचो। सुंदर मनक्या छे भ्या। हा, वाया लगाय तो सुपर छी। एक नंबर मनक्या। हा, इधर वाया लगायो। लगायची नी वाया? हा, वाया लगाय की पेलो बेटा बस। 100 टक्के। दोई छोरार वाया ईज लगाय। वा, वा, वा। हा। दोई छोरार वाया ईज लगाय। हा, आपका कतराक वाया लगाय को? आपका कतरा लगाय? कतरा? 14 वाया लगाय। हा, वो माहिती दीद जोड पाती केच। बाकी? 12 घर बेटीच नलवेरी आज। कुणस पोती लेगो तो तू? करण वरे सारू? हा, म्हणे काय? घडिया रे, घडिया रे। वा, वा। ए घडिया घडायला लायो तारा। बोला, बोला। तुटवाडा मानवाचा. मन क्यार जन्म मळो? ये जीवनेरा येतानी. हा, काई करेर छ? काई करेर छ? भेनेती जायेर छ. भेनेती आचो बोलेर छ. हा, भाईती आचो बोलेर छ, कसो वागेर छ? शेजारीती आचो रेर छ. रेर छ. हा, ई मनक्यान कळच. आणि वो भेनेना. हा, पण हम आचो कोनी रेरे. आचो कोनी रेरे. हा, लोकुर आचो कोनी दिसारो. कोनी दिसारो, कोनी दिसारो. एखादी नायकेन बळदेर जोडी लियाय. आणि एक कुंभारी माई बळदेर जोडी लियाय. सरी तांडेर लोक वात करिये. सरी तांडेर लोक वात करिये. काई सीताराम भियार बळदेर जोड छ का? वा, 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 वा. दिसायेन सारखे. दोई शिक्का दिसावच. हा, धोळे सप छ. विंडा दिसावच, विंडा. हा, एर सरीको शेजारी किय. काई, काई? एर सरीको किय. काई किय? मंग्या भिया. मंग्या भिया. दिसायेन आचे. दिसायेन आचे छ. हाकालेन देख. हाकालेन देख. भूता केलडा पग काढतो चालच. तू कना हाकालेन गो तो बे? एकानी नायकडेन बोडी आच मळ जाय. एकानी नायकडेन बोडी आच मळ जाय. सारी तांडेर बाई बापडी किय. याडी, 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 याडी. या कमला. हा? लीलान काई बोडी मळीच काई? काई बोडी मळीच काई? बाई, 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 बाई. बाई, बाई. काई छोरीच काई? हा, हा, हा. बगर दातार नी ना नावच. काई, काई? केर वात छ बे? सारी तांडेर बाई शेराय. सारी तांडेरी बाई शेराय. हा, जना शेजारी कु किय. काई किय? केर बाई सरी. काई? शेजारी किय. काई किय? सविता. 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 दिसायेन आच. दिसायेन आच. वा, वा, वा. माई जान दे. माई जान दे. लुंदार, लुंदार फेक. कना खायेन चलगी बे बे? सदार. सदार. हा, मनक्यार जन्म. सदारी घडिया एकदम फुटेवाळो छ. हा, एर सर वाया करून लागच. हा, ढोलकीच मत बताओ कर, भेने सामू लक्ष देतो जो. हा, तर वाया माया वेगो काई? अबे वाया वेगो काई करू तार? केती हो? केती हो? अबे छोरीती हो अंतारो? फेरा फरो काई? हाते मात्र? मंगळसूत्र बांधो काई? मंगळसूत्र बांधो कोनी, घरे बेल्टी पडी जून बांधो. काय आज मोठं मनक्याची भडात. बोल जाय बा. तुझं फेरा फर रो तो. हा, बाई, तू आंगा आंग रस. हा. बाई लार लार रस. लार लार रस. तू काई कर रो तो? अबे तू काई कर रो तो? तांडरी म्हणजे? तार गोळणी म्हणजे? खटलो. खटलो म्हणजे? अर्धांगिनी. अर्धांगिनी म्हणजे? वाईफ. वाईफ म्हणजे? बायको. आज केरी तीन तनु. हा, आज घरती आरे जना. हा, एक दादी केरी येन. केरी, केरी. काई मांडा जीतू. काई मांडा जीतू, एकही दन घर रेसी मांडा. हा. उ मांडा केरी. हा, हा. एर घरेर बाई केरी. आणि घरेर बाई केरी, काई मांडी घरे नाही. साकऱ्या छेनी कला घरे नाही. हा, उ मांडी कच म्हणजे. मांडा म्हणजे? मांडा म्हणजे कोण? मांडा म्हणजे पट्या. मांडी म्हणजे कोण पच? वदन दोईन हातम वावरेम जारे ते. हा, हा. जना तार दादा केरो तो नी. अंगेती तार दादा भळगो. हा, कद जारे तो कला धणीन गोळणा. धणी म्हणजे? अरे गोळणा म्हणजे काई लोणाची? ही वात कळ जायची आहे. काई आचो घडो घडिया रे, घडिया बोले रे. आऊट हातेरो लिदो गोलाकार. तारी मारी मूर्ती घडाय सुंदर. काई सुंदर दिसावच. हा, एक नंबर आचोच. ए, काई सुंदर छ. हा, दिसायना सुंदर छ रे. अरे, दोई जणा सारखे छ वो. हा. दोई जणा एक नंबर छ तांडे माई. हा, देखे तो काई कियो तम. काई? दिसायनी स्वरूपवान छ. ही एक नंबर दिसावच. हा, पण ए घरेर बाई देखे तो काई कियो. म्हणजे? काई तो देरे ते कोनी काई कोई? येर घरेर बाईन देखे तो काई कियो? एक नंबर बाई छ। हा, एक नंबर छे। हा? और नाक देखो काई? काई बोलू? जागे पर चोरचट वेरीच। जसो काई रोलर फर मेली। काई तो देरे तर कोनी काई कोई? बळीराम रोडे चव्हाण, ग्रामपंचायत सदस्य, इंद्र समिती हमारे ढोलकी वाळो सुंदर बजारोच करतानी आणि कॉमेडी सुद्धा कररोच करन 51 रुपया पारितोषिक मिळे। धन्यवाद, धन्यवाद। नाक रे बापू, आप तरी। चालू विषय सुरुवात लोलकरण करो। काय फायदो छे रे बापू, आदमी? काय फायदो छे? आज केन काय छे? ल, ल। तू माती बोल मत, तू 50 रुपये मार। अरे, ले, ले, मांग्या तो गळे सोगो। मांगा। ले लियू। मांगेली मग कहू। का? पिसा गिसा अशाच करेनी। करेनी, करेनी। हा, वदन वर बाई केरी। हा, हा। हा। काई केरी? येन केरी वदन। काई केरी? तू कला मंगलमाल आंध्रा कर्नाटक जायची कला, कती नाक मळेनी काई कला। काई, काई? नाक मळेनी काई कला। कशेर नाक? रबलेर। रबलेर नाक। हामेन उठणू रे, जा। हामेन उठणू रे, जाणू। ओतेर जत्रा भाव एकच। आणि एकच वेगो। हा, तिन्ही एक वडी फरेन, मग एकलो एक वडी फरेन। हम तिन्ही एके वडी, नी एके वडी। हा, कोर जो कोण 150 रुपया एक रबलेर नाक वेचरो। काई, काई? 150 रुपया एक रबलेर नाक। रबलेर नाक वेचरो। एक बरान लेगो। फाटो जाई। हा, चाल मको बाई सर एक नाक लेल। वा, वा, वा। नाक लेल दो। ई लियाय घर। हा, घर लान बाईन देना को। देना को। बाई नाक लगा लीदी। लगा लीदी। हा, श्रीदेवी दिसायला लगी। बाई। बाई दिसावा। नाक लगाते बरोबर। हा, बाई दिसावा। बाई दिसावा। श्रीदेवी नाही दिसावा बाई। हा, हा। ये नक्की। बाई चालत आले नाही। हा, बाई चालत जवळ कुकडी नाही। आणि ये नक्की। हा, हरेक हाटेन तू जातो चुकला, आबेर हाटेन बांधणी जाऊ चुकला। अभी बाई चली गी हाटे नाही। हा, गीतो गियन पालक लेर। कोथमी लेर, समार लेर। एन टमाटा लेर, भेदरा लेर। तेना वजी जगाड। एन वेंगण लेर, हरे मरचा लेर, कांदा लेर, लसण लेर, आलू लेर। पण लिदी कोनी अंगाडी। काई लिदी? सुके मरचा वाय सामुगी। अब गीतो दी बाईन मालम रे मार नाक डुप्लिकेट छ। हा, हनु हात नाकरी हनु देखरी, हनु। पदर लगाय रे। पदर लगातानी तरी ते कर रे। हा, पण इवन केर आमच्या घरी पूजा आहे, 2 किलो मिरची देऊन दे। पण बाई बीजाच करे, हेटे ऊपर, ऊपर हेटे, ऊपर हेटे कर री। हा, हनु कर री। अब कर तू, कर तू। जशी आई फाक। जशी आई फाक। एर बाई जान पडी कोरेर पाल राम नाक। कोरेन केरी। कोरेन केरी दादा। दादा। पैसे किती झाले म्हणे? आज ना कोर को आंगे ती बाई। हा? इथं इरा नाही सत्तू नाही, तू नाक कशी काय कापली सांग। नाक मत कटा बे, चव्हाणची काय तू? चव्हाण। चव्हाण। एक नंबर चिंगट लोक। हो, हो। अच्छा, अच्छा, काही नसतं। मार सासरवाडी वाच। म्हणजे? चव्हाण। चव्हाण। सामत दादा। सामत दादा। तरी कम लगावन ज्यादा। हो, हो। पण आचो मनक्याच। एक नंबर आचो मनक्याच। सेवा भार आशीर्वाद तो चव्हाणेन। काही? जाओ चव्हाण। जाओ चव्हाण। सेवा तेटी आवाज आण री। सेवा तेटी आवाज आण री। पण एक बात तमा कर री कोनी कला। म्हणजे काही? व्यवहार। काय रे? केर सामू री? हा, महिला मंडळ सामू री एक लागो। गाडी ड्रायव्हर री एक लागो। तनको काही मालम? बाई कंडक्टर री एक लागो। तनको काही मालम व्यवहार? वदन पेरणीन 20,000 तू दिनो, बाई दिनी मन? बाई कोण दिनो? चाबी वरकन रखून दिनो। करण बरे सारू। सेवा भाया को। वा, वा, वा। हा, सेवा भाया आशीर्वाद छ। अच्छा, अच्छा, अच्छा। हा, तम ST driver रियो कला। ड्रायव्हर रियो। हा, बाई कंडक्टर नी रियो। वा, वा, वा। जर बेल मारी वत गाडी थांबी तो ठीक। ठीक। तो सांजपडी डेपोम जमा। जाय, जाय। ए, अतरा काही कर रे चा? खरो केरोच। अरे, तो आचेर बात करेचा। हा। अब खरो बिया इमानदारीती केरोचो, हर एक युट्यूब पेपर छ। हा। ही सात भेनेर एकलो भाई छ। हा, सात भेने पे एकलोच छ। एकलो छ, एकलो। भाटान देव किदे, येरी याडी बाप। तरी येन मांगे। लकडान देव किदे, येरी याडी बाप। तरी येन जन्मेल लाय। येन जन्मेल लाय। हा, लाय तो लाय असो बगारा कट। हो। हा, नी बे तार लट्टा किम, दाढी किम, ओडी कर थुतरो। अबे, ई मॉडलच कोसो तारो? काही? ई मॉडल? मॉडल? हा, और गाडी छ ई गाडी। ई गाडी छ गाडी? हा, Splendor plus. Splendor plus. आप दबेन तोन कलस। प्लस म्हणजे? मायनस। मायनस। आप फिटेन तोन फायनस। पण आचो मनक्या। एक नंबर आचो छ। हा, ढोलकी वाळ हमार जोडत छेनी। भेनेन लातो जो। हा, लावच। आणि भेनेन लातानी लोक काई खरो कतो भेन कतरी छे। अबे राखी बांधेवाळी केरेचा। अरे रक्षाबंधन बांधेवाळी केरेचा। कतरी? सात छ काई तो। कतरी छ? सात, सात, तुम्हाला मध्ये बोल दे। भेन सात छ। भेनोई। साती भेनेर वाया वेगो काई? साती भेनेर वाया वेगो। जाय दोन भेन सात छ। हा। भेनोई कतरा छ तोन? अबे सात भेनन आठ भेनोई रच काई पागल कवन लोकुन। कुकरन सात। आठ भेनोई तू काई? मरे मरायनी पकडीची काई पट्टू। वारे भेजो। कारण वरसार जीवन कोनी मळे। हवा, हवा। हो। हा, तो पूछिया। हा। हा, शेर एकदम हिशोब छ। वा, वा, वा। शेरो एकदम। शे आता बेटी जमीर शेंदूर हिशोब छ। हा, शेरो छ, ढोलकी वाळेर छ, एर छ, मार छ, तारी छ। मार कशी री? तारी रिय। का? तोनी किय। काई किय? मंगल महाराज। मंगल महाराज। भजनेन जातो तो। जातो तो। तो कतराक लेतो तो, ढोलकी वाळेन झिल करीन कतराक देतो तो। काई रे? मन मन घ्या रे, मन मन घ्या रे। मन मन घ्या रे, मला को येवनी चुकान। संत केरे जतान। माल भरलं रे राम नामेर मनी दकान। संत केरे जतान। जाय वाळो आत्मा एक कुडीन फेकान। जना कोईतरी महाराज को। हा। लाखेरो बाप मर जाणो पण। दमडीरी याडी रेणो कला। दमडीरी याडी रेणो। आऊ बाप रेणो। लाखेरो बाप म्हणजे जेमाई एमाई आत्मा छ। हा, हा। आणि आत्मान सेराय बोलो। वा, वा, वा। हा? हा। आपल्या समाजेरी संस्कृती देखो तम। वा, वा, वा। हा? हा, वा। शरी अंगाडे आध्यात्मिक जर निकलो। ये गोरमाटी कंती। नंदू बापू। हा, वा। ई मारी याडी बेटी जको। वा। हा? हा। येंदुरे कंती जको गई गो। वा। आध्यात्मिक तयार हो। हा, हो, हो। आणि जीवन मळोच, केरी चुगली करेन कोनी मळो। हा, केनी आचो बोलेन कोनी मळो काई। हा। हा। पण वो तो घाटे माई खारे ते बाटी खारे जना काई करे ते। हा, ई केरो तो हमेन दोईन। काई केरो तो? लारेर हप्ता मा आपण 8 दन घर रे गेते। खंडाळा माई जना नाश्ता कर रे जना। आपण लारेर हप्ता मा आपण 8 दन घर रे गेते। 8 दन रे गे म्हणजे नंदू बापू म 15-20 एकर वावरच कर मेलो। हा। अब मार 2000 छ पण 2000 मिस्त्री छ। हा। अब मन निंदाळे रे करे 8 दन तारीख लिदो कोनी। हा, तू ढेर लिदो कोनी पण ई नाडीच को हमेन। काई को? आपण 8 दन लारेर हप्ता मा घर रे गे कला। घर रे गे। जना महाराजन महाराजनी दोयन वात कर रे कला। काई, काई? महाराजनी करी कला महाराजेन। काई? ने, हा? 8 दन वेगे घरच छी, आप मनक्या मर रे कोनी का? को कोनी काई तू? अरे खरं? काई मनक्याची काई बना? अबे को कोनी काई? अरे विचार कर जरसे, तू मरेर नंतर तार घर आता आणि मग रही चाय जरसे। येन विचार, म लबाड कोनी करू, येनी विचार, को कोनी काई जोको। हाव रे महाराज, को एका डाव कुचु कला, केनी मत कीजो कला। आजी दुसर वात को महाराजू। काई? महाराज तो कला शुक्रवारी दी उदबत्ती पुढा लायच कला। 100% वात खर। आपण कसे सारू? सेवा भाया याडी जगदंबा उडियान बाळे सारू। हा, हनु कोनी को? काई को? एक पुढा मार कला मायर घेम देवे कन बाज कला गो। हा, बराबर छ। आणि एक पुढा मार कला बारे वांदा मनक्या मरी चाय कन बाज। बूड किती को कोनी तू? अशी सोगन तो काई खाऊ चुकला, मग महाराजन काई समजू निकला। तू उतर, उतर, उतर। उतर, उतर, आता वजावाळा चुकू। अरे, अतरा स्वार्थी मनक्यारच काई। केदीना जो करण अतरा सोपा छेनी, 8 दनेर हसाब बादरे कंच। बेटा रोतो घरे वाट लगाई कोण? मन मन क्या रे, मन मन बोली दुगा। राम राम रे, मनी लगा। बाजून पाच उसना देतानी जारोच। जारोच, जारोच। पण लेबल लगान जावा। हा। लेबल लगान चले जावा। काहीतरी लेबल लगातानी चले जावा। हा, आचे काम करन जावा। आचे काम करन चले जावा। हा, बरं। सूरत से किरत बड़ी, बिना तन को उड़ जाए। हा। सूरत तो जाती रहे। मगर किरत कभी ना जाए। बगर पकोडार किरती जगह वडीच आहे। हा, एक दन तोन चिठी आवाच। एक दन चिठी सेनुला आवच। हा, आवच, आवच, तो एकच कोनी। हा, सेना आहे, तीन चिठी आव। तीन चिठी आवच, तीन। कोनी आएगी मको पेल। काय, काय? तोन बी पेल चिठी आवगी। कोण कशेर चिठी आवगी? दाढी धोळ वेगी मको तार। तरी काळो करो जीवन डाय लगान। एवढी मर्जी तुम्हाला सम काय तारो? अबे तोन पेल चिठी आवगी मको। पेल चिठी आवगी मको तोन। हा, दुसर चिठी आया। अब दुसर चिठी जर आवगी तो कानेती कम काटायन लग जावच। तिसर चिठी जर आवगी। हा, किती कम दिसावच। मन चार चिठी आवगी, म्हणून तीन आवगी। चौथ कुणास आवगी तो? सरको खार पाणी वळख किती वळख। हा, व्याज मूळ। मूळ व्याज वेगीन तो। चिठी काय लखनची काय? पण के खुदा की लाठी। खुदा की लाठी। आवाज नहीं देती। नहीं जागत। नहीं सोती न झडपच कला कती कतीन मालम नहीं होती। पेल चोट पडी। माल सुकाना किय। दो दवाखाने मिना मिना हवा भरान ला। दुसर चोट पडी। फेफरेम पाणी खसोर दे, कळाव कर मिना मिना 1.5 लिटर। पाईपलाईनच कधी दिली काय? हा, तिसर चोट पडी। तिसर चोट पडी। मुतखडा। लटकाला पडीन डगरो हिंताड्या। खेळ करे रोच। हिशोबेती र। कपडा चेंबर मत। हा। मारी चुगली मत कर। हा, जनार केरो तो जन्म। काई? आचो र भा। हा। मनक्यार जन्म मळो। मन केरो तो लागे, तम जर ज्यादा दादागिरी केली तर मन कळवायची लागे। जायची काय तू? तू गोई बी। हा, तू केरो तो मी जायची करन, जायची काय? जा दे, गोई मारा। हा, जायची काय? मग कशी रात वाजता मॅच काय मग? रात वाजता आहे? तो गोई तरी वो छेडा परेर कुत्रा खूप खराब। हा। आपण देखणे तारो ताल काही वेरो। वा, वा, वा। जना हमेन दोईन केरे ते आप। काही केरे ते? कतेर छोक लागो। मग तू काही कर। हा, ई मांगे वाळो कतेर लायक लाई। दिसारो तो तू असो बे। आज जपण काही को, लोहरा कने जपण मंगळ परेशानी करना कोई। हा, पेट्रोलवर गाडी येर गाडीच। पेट्रोल भरला मग कोनी कला चल जावत कला। हा, हा। लोहरा कन पेट्रोल खुडगो। खुडगो। मग गाडी लोटेन। ई गाडी लोटतो आंग लियाव। हा, ई दी बॅग ले लारती आरो। आणि दोई बॅग जपण दोई काकेन देणं। हा, जना एक माती केरो कचेर। काही करत होतो? दातला पद्धतीच काय केला? मैं तो घिसलडा समजो काय? चार चार बॅग मार्केट एकले कन देतो तो मारी। ते दिसायची बी नाही। हा, वसत दिसायची नाही बस अशी तू। हांगोळीची। हा, तर मग हमने गाडी दिनोच भगवान। हा, गाडी दिनोच। हा, ई गाडीच। गाडीच गाडी। हा, एन हिशोबेती ले जाय तो। हिशोबेती जर ले गे। हा, यार किंमत वच। यार किंमत वच। हा, नाही तो कदगो तो कती कोनी। काही लायो। काही कोनी। काही कोनी। हा। कारण बरे सारू। वा। मना मना क्या रे, मारे झाला मना। देखन विश्व दंग। पाची कपडा रंग। पाची कपडा रंग। हा, देख तारो रूप। नाम भजन रे। हा, मळो जलम लाखो येवनी चुका। लाखो येवनी चुका। हा, रामराव बापू सेवा भाया असे लाखो ती लोक चले। वा, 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 वा। हा, म्हणून सेवा भाया कुवारो रेगो। हा, सारी जगेर बाप वेगो। रामराव बापू सारी जगेरो बाप वेगो। हा, केरी काका लागो विय। केरी फुफा लागो विय। केरी मासा लागो विय। केरी नाना लागो विय। हा, आबा हेटेर लोक बाप। केरी दादा लागो विय। हा। केरी जगह कोई को भतीजो लागो विय। हा, पण वर सारी लोक बाप। सोतार काका जगह बाप को बाप। हा, एन तो यार छोरा बाप केईनी। काय, काय? ये यार छोरा बाप केईनी एन। का केईनी? वदन केरो एन। काय? वदन केरो यार छोरा एन। काय केरो? अंकल। अंकल म्हणजे? काका। सेवा भाया नाही कुवारो रे जाय रे। कुवारो रे जाय रे जितू भाई। हा, रकाड रे ते महाराज। सामत दादा कंटेन रकाडे ऑर्डर लो। अरे, एन कुवारो रकाड रे ते रे। अच्छा, अच्छा। एन कुवारो रे देखो की। एक कुवारो रेजो करन के। अच्छा। शेजारी स्लापे चढन गाना बोल कची। काई बोल? शेजारी स्लापे परती गाना बोल। काई काई बोल? 16 वर्षेरी जवानी मार धाटी धाटी जा। तोन कशेन चाव बगारा? हावनी? हा, अब जब तो हिंदी जी आव। हा। हा, वेगो। 2024रे साल। जय गोर, जय बंजारा, जय नाईक साहेब, जय नाईक साहेब, जय नाईक साहेब। मंगल महाराज महागाव सुंदर कॉमेडी कार्यक्रम किदे। नंतर फत्तू महाराज पांगरी।